एकदम कुल, कुल, कुल। थोड़ी वीक हो, बट चलेगा, ये एडजस्ट। ठीक है ना? देख ले, मया सही बात है। एती। भैया। अरे, काय बे? का कर? मैं का करत हँव बे? का करत हस? भगो, साले, भगो बे। मन के मैना मोर, मन के मैना मोर, उड़ि आबे तैं हा रे। चल, सुबेरे होगे, अब मैं आगी जोगी बार लेथंव, खाना वाना बना ले। ए, सुन ना जी, एकर बर फूफू रखेच का? ए, सुन ना जी, मैं का कहत रहेंव? हैं? जानथस तो गैस म रांधे ल आथे, मोला चूल्हा उल्हा म आगी जोगी बारे नइ आथे, लेकिन बार दे ना जी। हैं? ले ना, बार दे। ले ना जी। मैं ह कोतवाली करे जाहूँ कहा थे, मोला आगी ल बार कहिथस। ले नहीं करे, आगी ल बार। तोर मया खातिर जरूर बारहूँ। ले ना, बार दे। हाँ, ठीक है, ठीक, ठीक है। तो जा, जल्दी बार। एल धर, एल धर। ए, मोर तो डर लगथे जी मोला। जा। ले, मैं लकड़ी छीन लानत हँव। हाँ, हाँ। हाँ। गोरी तोर माथे के बिंदिया, उड़ा लेगी। बरखा के हे फुहार, आ जाना मोरे यार, मया के मौसम हे। मन के मैना मोर, मन के मैना मोर, उड़ि आबे तैं हा रे। ए साले पटकू ह। माँ कसम, मोर डौकी मोला आगी बारे कइसे अति उत्तम। अपन घर के बाई काम करे म का लाज हे? ते का काम करत हस? हैं? भौजी के काम ला। ते तो मोर नाक ला कटा दे हे। अरे, तोर नाक ला मैं काबर कटवाहूँ बे? तो भौजी के काम ला ते काबर करत हस? अरे, वो अंदर के भीतरी काम करत हवय, मैं एक ऊपर के कर देत हँव, मैं का टेंशन। सुन ना, वो माचिस खोज तो खड्डा, माचिस के खड्डा, ये तीली म बारबो। खोजबा? ओला भौजी ला पूछ ना। ले ना बे, अंदर के काम ला करत हे तो हूँ। भौजी के गुलाम बनत हस, ओकर काम ला करत हस। भगो, साले, भगो बे। तो गलती के खिलाफ मैं नहीं जा सकता, बता देत हँव। बार दे। ये झिल्ली ला डार देत हँव। हचकोरना मोला तोर मया के। लेकिन ना, मोर बाई एकदम ओकर बहिनी समान हे, माँ कसम। मोर बाई सुनत हे। चल बे, ए, सुन ना राम बाई। बार रे जी आगी। हाँ, तो सुन ना राम बाई। हाँ। मैं आगी बार डरे हँव, तो अंधरा मढ़ा देबे, अब मैं जावत हँव। एती सुन ना, अउ थोकन घर के काम बचे हे, त है ना, अंधरा मढ़ा के खाना बना लेना। तोर मया खातिर बिल्कुल बनाहूँ। तभे तो महूँ कहत हँव, थोकन रांध देते ऐसे ऐसे। ठीक है, ठीक, जा, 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 जा। हाँ, मैं आत हँव बुता करके। हाँ, जा काम कर ले, जा। काय करबे रे, करे लगथे बाई ये। अपने घर के कोनो देखत थोड़ी नहीं, कोतवाल के बेइज्जती हो जाए। ठीक है, आगी नहीं बरत का? अब वो खुश हो जाए। लगथे भात होगे का रे? होगे, होगे, होगे। चल, भात तो चुर गे, अब चले भैया कोतवाली में। साले ह एक ठो डौकी बनानी के काय करबे बाइक में, का बताबे। ए, सुन ना रामबाई। हाँ जी। सुन ना। हाँ? भात ह चुर गे, अब मैं जात हूँ कोतवाली करे बर, ठीक है? अरे, तू काय कधर पर के मैं का कहा था, सुना जी। त ले ठीक है, मैं ना सब्जी ला बना देता हूँ, अउ तैं ना कोटना में पानी भर डार, वो गरवा मन आही ना त पीही। हाँ, हाँ, ठीक है, एक नंबर, मोर भाई, एक नंबर। ले जाता। चल, सब्जी ला तो काट देथंव, है ना, अउ कोटना में पानी भरल गे, सब्जी ला काट के रख देथंव, अउ पानी भर ली कोटना में, तो ओकरे लंग खाना, सब्जी ला बनवा दूँ, खाना तो ऐसे ही बना रही है। पहली करहिया ला ना चूल्हा में मढ़ा लेथंव, तो फिर ये सब्जी ला पउलहूँ। चल, ला देथंव, एक घमा पानी भरा जे कोटना में। साले गली में कोनो देखय मत। साले कोनो देखत थोड़ी ना हे, एक तो नवा बाई लाने हे, ऐसे ही मोर बेइज्जती कर दी, साले लाने हो, लेकिन मोर बाई है भाई, बम है, माँ कसम। कोनो देखत थोड़ी ना हे। कोनो नहीं देखिस गऊ। निपोर आइयो नहीं। हाथों कटा गे ददा रे। सुना जी, सुना। हाँ जी। पानी भरा गे। हाँ। अब मैं ना जात हूँ, काय कोतवाली हूँ, हाकत पारे लगही मोला। ठीक है? तो एती सुन ना, मैं का कहत हूँ जी। का कहत है? हाँ, तो देख ना, कटा गिस हे सब्जी ला पउलत पउलत। हाँ। त तैं ह ना एकनी पउल के सब्जी ला बना देते जी। हाथ कटा गे? हाँ, तैं दे। ओ, जा, आराम कर दे, बैंडेज लगा दे, जा। चल भाई, बना दे। ऐसे करना साले। साले काम करवाथे झन ही, मजाक करथे। अरे, भात ला उतारे नहीं। साबुन उतार देथंव। ए, सुन ना जी, राम बाई। हाँ जी। काय? बन गे। बन गे सब्जी? हाँ, बन गे। ते कितना फास्ट उल्टा करथस का? दो। अरे, अरे, चल, अंदर के भीतरी में। अरे, छोड़ ना। एती सुन ना, मैं का कहत रही। त है ना, सब्जी तो बन गे। हाँ। थोकन ना बहारो ला ना, झाड़ू लगा देते आंगन ला ना, त ठीक रहिस गा। देखे तो सुबह के मोर हाथ ह कटा गिस हे, त बहारे नहीं सकंव। ले ठीक है, तोर मया बर हर चीज कर। एक काम कर ना। हाँ जी। कोनो देखत थोड़ी ना, घर के पूरा हो साई मांगा है। अरे घूमे ल गे हे। घूमे ल गे ना? हाँ। चल। कैसे लगाथस ते जी, वइसने झाड़ू लगाथे। ए देख ना, जतनी बाहर आए ना। ए, ऐसे लगाथे जी। ऐसे लगाथे, लगा ले। मैं नहीं लगा रहे, मैं नहीं लगा रहे। No, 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 धोखा, धोखा, धोखा। कैसे कर सब्जी से है? धोखा। धोखा हो गया, धोखा हो गया। धोखा हो गया। हाँ, लगा, ए, जल्दी लगा। हाँ, ठीक। क्या कन्या है, धर नीचे एकदम। हो गया। हम बाहर आ। अब सुघर बहार देना गा, देख देती बार ला चूल्हा डहार ले। चूल्हा ला में साफ सफाई रखना चाहिए जा, ओसने बहार जी। हाँ, ठीक, ठीक। एक नंबर। एक नंबर हे जी, ओसने बहार। भैया। अरे, का बे? का कर? मैं का करत हबे? नहीं दिखा दे तोला, मैं बैठे हूँ तेला। नहीं, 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 नहीं। ते बहारत रहे ना अभी। नहीं, मैं नहीं बहारे बा। अभी, अभी हूँ कहे ना ते। ऐसे होना रे। हाँ, का बोले? मारबे झुंगा। हाँ, नहीं मार, बोल। ते अभी बहारत रहे ना। हाँ। कौन बहारिस बे? ते तो अभी। ते मोर बाई बहारत हे। अभी हाँ भी कहे जो। का? ते निकल बे, निकल साले। बहरे ची, बहरे। सुन ना, जरा देखिस का हो? नहीं देखेगा, रुक ना, थोकन मोर बहिनी फोन आवत हे। हैं? फोन आवत मोर बहिनी। लगान, लगान। जा। रुक ना, लगा। हेलो। हेलो। नेटवर्क नहीं मिलत हे का जी? हेलो। निपोर नेटवर्क नहीं मिलत हे। हेलो। हेलो। हाँ, अभी कैसे तोर आवाज आत हे तो वो ओतका टाइम नहीं आत रहिस हे। शायद ना नेटवर्क का प्रॉब्लम। हेलो, हाँ, सॉरी, हाँ, पाँव पर, अरे, का करत हस? दे जी थोकन मोला गोठियान दे अपन बहिनी तीरा। हेलो। हाँ दीदी। हाँ छोटी, कैसे लगाना होइस हे बता। मैं आ रही हूँ, मैं पापा से पूछ के 2-4 दिन में। अच्छा, हमर घर आवत हस? हाँ। हाँ, चल ठीक हे। त मतलब कतका टाइम निकलबे घर से? निकल गेस कि आबे? नहीं निकली हूँ, अभी निकलूंगी थोड़ी देर में। चल ले, ठीक हे, मैं ना घर में तैयारी करके रखत हूँ। हाँ, ठीक है दीदी। ठीक है, ले जल्दी आ। बाय। बाय। सुन ले रे, मोर बहिनी आवत हे, हाँ। घर के अच्छा से ना ख्याल व्याल रख देबे, थोकन व्यवस्था करबे। हाँ, घर के टीना टप्पर चोरा कोनो मत ले गए। वैसे नहीं कहा था जी, खान पान बर ना थोकन ध्यान देबे। अब मोर बहिनी हा मॉडल हे, हाँ, शहर। अरे, चरोटा भाजी अब दूधी पाना खोग हुई, खा देबो। वैसे नहीं कहा तो उसना जानबो नहीं करे, काला के चरोटा भाजी तेल ला। जाने, वो शहर के हवय, हाँ। और शहर में रहिथे, हाँ। है ना, त गंवई के ला कुछु ल जाने नहीं। खा ले, मुझे खा ले। त वो मॉडल हवय, और शहर के रहइया बने पढ़े लिखे हवय, है ना? त ना थोकन देख लेबे घर डहार ला, और खान पान ला, जाने? ओ एती तेती ऐसे वैसे नहीं खाय, बने चिकन उकन, मछली उछली ला देबे त बना दो। बोला तो अब नहीं, तई अच्छा बनाबे, मैं जाना था। त ना थोकन खान पान के ध्यान रख देबे, मैं ना घर डहार ले आती हूँ। ठीक है ना? निकल। जात हूँ। माँ कसम मजा आ जाए, सारी आवाज में। ये साली थोड़ा भाई ध्यान नहीं देवे, सारी थोड़ा ध्यान दे, पटाए के जरूर कोशिश करूँ, बाई निकाले के कोशिश करूँ। बहुत धन्यवाद। पापा, हाँ। सुनिए ना। हाँ। मैं दीदी के यहाँ जा रही हूँ कुछ दिनों के लिए। हाँ। तो चलो। ठीक है, तो जा रहे हैं तो फिर जल्दी से आना, वो आएगा तो फिर फोन कर दो मेरे को। ठीक है? हाँ। ठीक है पापा। हाँ, खुश रहो। बाय पापा। बाय बाय। ठीक है भैया, कितना हुआ भैया? 150 रुपये। कितना? 150। I mean 150। अच्छा, मेरे को लगा 1000 होगा। कोई नहीं, मैं देती हूँ। Thank you भैया। Welcome. दीदी, दीदी, दीदी। हाय दी। और सब बढ़िया? हाय जीजू। कैसे करथे तोर जीजा पापा? माता? बने त करत रहिस। हाँ, तो और एकदम सियानी बन गई। और सब बढ़िया हे घर में बाबू मन हा? घर में सब बढ़िया हे कहिथंव? कौन? पापा? हाँ। अच्छे हैं। चल बैठ, हाथ थक गए हो। हाथ ना दी, बैठ। अउ सुना, तोर पढ़ाई लिखाई सब बढ़िया चलत हे? तोर पढ़ाई बढ़िया चलत हे नोनी? बढ़िया। चुप, पटर पटर बोल रहा। जा पानी ना। कितनी गर्मी है जीजू आपके यहाँ। सुन ना सारी, हाँ। तकलीफ तो नहीं होइस? क्या तकलीफ? हाँ, हाँ, वैसे, वैसे, वैसे। नहीं, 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 वैसे। नहीं, नहीं, ऐसे कोतवाल है मोहन, गांव के कोतवाल, बहुत बड़े कोतवाल। तो कोई कुछ नहीं बोला। कुछ नहीं? अरे। Thank you जीजू। लाइन क्लियर है। सुन ना सारी, जल्दी जा, मुंह कान धो, हाथ गोड़ धो अउ खाना उना खा, तब घूमे जाते हैं। ठीक है? कहाँ जाएंगे? गाँव जाबो ना, आमा खवाहूँ तोला, इमली खवाहूँ। I mean, mango? Yes, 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 yes. Okay, okay. फटाफट। हाँ दी। आए थे मुंह कान धो। ओ समधी, किसे? बने बने। ठीक से आए? ठीक हो, ठीक हो। सफर में किसे रही? सफर? हाँ, हाँ। अच्छा था। तोर बाबू किसे हव? मेरा बाबू? हाँ? बाबू मतलब मेरा बॉयफ्रेंड? नहीं, नहीं, नहीं। तो? का कथे ओला? क्या? तोर पापा? अच्छा, मेरे पापा? हाँ, हाँ। पापा बहुत अच्छे हैं। और बताओ? तुम बहुत स्मार्ट हो। Okay, okay, thank you, thank you. अरे, दूर कहाँ जा रहे हो? अरे, गर्मी है बहुत। तो कइसे कर सकते हो बाबू? चल, चल, तू उठ के रे। हाँ, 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 हाँ। जतका टाइम मोर बहिनी आहे, ततका टाइम मोर पति, अउ मोर देवर बाबू, दुनों झन झपाएच परत हेवय। कभू नहीं देखे रहा तइसे। भाभी, चल, हो गया, चलो घूमने चले। चले। ये कहाँ जात हस? मार लेगा तू गली में। ते गाँव के कोटवार हस ना, तो जा हाँका उका पार पे, जहाँ की कहत रहे। मोला अपन बहिनी लंग बैठ के गोठियान दे। बैठ छोटी। हाँ दीदी। ऐसे ना आता। क्या बताओ दीदी, मतलब ना, जब मैं आ रही थी रास्ते में इतना मस्त मस्त नज़ारा दिखा ना, बट का हो गिस रे? दीदी, आपका कलर थोड़ा फीका फीका, थोड़ा फाउंडेशन वगैरह लगाया करो। तोर जीजा आजकल ना ध्यान नहीं देते, जाने दिन भर बूता बूता करत रहिथे अउ गैस म रांधत रहे, तला कहाँ के गैस ल सिरवा डरे अउ चूल्हा म रांधे ला कहिथे, त ओमा तो करिया हाथ छे, है ना? अरे तो इंडक्शन यूज करो, इंडक्शन। तोर जीजा ला मैं केतको चिल्ला लंव, कहि लंव, लेकिन वो कहाँ के इंडक्शन लाय, कहाँ के कुछु लाय, हीटरो ला देगा ऐसे ही के बिना तब वो नहीं लावे ओला। क्या दीदी, जीजू तो आपसे बहुत प्यार करते हैं। दिखावा। फिर क्यों ऐसा? जानता तोर जीजा के प्यार ला। चार दिन के चटक चनी, फिर अंधेरी रात। कल बोल रहे हो कि मैं चूल्हा में नहीं रांधे सकूं जी, नहीं रांधे सकूं, लेकिन वो ध्यान दिए तो। तो इंडक्शन यूज करो ना, बिजली वाली। बोल रहे हो, लेकिन ओकर लगे तो हीटर ह नहीं आवत, तो कहाँ इंडक्शन ला लाही हो? क्यों, इतना प्यार तो करते हैं आपको जीजू। चार दिन के चटक चनी, फिर अंधेरी रात। जीजू तो मेरे से भी प्यार करते हैं, तो इनसे क्या करेंगे? ठीक है दीदी। तैं ह जेन दिन जाबे ना छोटी ससुराल, तेन दिन पता चलही। शुरू शुरू तो मया करही है ना, लेकिन बाद में पच्चर ह परही, कइसे मया होके कइसे। बंधा गे वो, सफरी मा वो करौंदा। हेलो। हेलो। हाँ जीजू। सुन ना सारी, हाँ? मैं गली पार खड़े हूँ, आना। कहाँ? गली पार खड़े हूँ, घूमे जाबो, आना। ठीक है, अभी आती हूँ। ओके, बाय। बाय। काकर फोन हे? जीजू का। देखा, मोला बात करान दे, लगा तो। ओके। हेलो, हेलो, हाँ सारी, सुन ना सारी, माँ कसम एक नंबर जगह देखे हूँ सारी, गऊ तेकर दई लेकी, सुन ना सारी, आन सारी। अच्छा जी। ये बता, ये तो मोर डौकी। तैं मोर मोबाइल में नहीं लगा सकिस, ले तो बता दे। अरे वो होटल ले हूँ। ले भाई गे जी, एतके तैं ना बोल जाने, ते मोर फोन नहीं लगा सकिस, ले तो बता, भारी एकर में फोन लगाए हवस, अउ तोला बोले रहे हो ना, त चल देबे ओती बर हाका पारे लइसे के, तोला फोन लगाए का जरूरत रहिस रे? भाई के ज्यादा बड़ाई मत मार, रख भाई के फोन ला, दुनिया भर के चोचला करत रहिथस तेन ह। छोटी, मैं जात हूँ अंदर में, तोर बर कुछ बना देत हूँ। इज्जत पिज्जत तो बहुत खा चुके होबे, का खाबे तेला बता दे, वही हिसाब से बना के आहूँ। सही बात है दीदी, मंचूरियन वगैरह, चाउमीन, पिज्जा पिज्जा जो भी बोल रहे हो आप, वो बहुत हो गया। अब ना मूंग दाल की ना जो भुजिया होती है ना, अच्छा, बड़ा? बड़ा, हाँ, वो बना वो बना कर लाओ। हाँ। ठीक है। ठीक है दीदी। ना, दीदी, ओती चल, चल, घूमे जाबो। वो दीदी ना, पूरा मोर जीना हराम कर दे। ये जिंदगी में अकेला जीना मुश्किल हे रे, ये करिया टूरा के देख ले घलो सेटिंग हे रे। आप जो बोलो वो मैं कर लूंगी, लेकिन ऐसे कपड़े धोने के लिए ना बस वॉशिंग मशीन खरीद देना। बस ओतके बात, 10-5 हजार वाले मैं कहीं एकदम खरीद दूंगा। हाँ, और बर्तन वगैरह के लिए आप काम वाली बाई बर्तन वाली रख लेना। हाँ, बन जाए, बन जाए, सब बन जाए, लेकिन तोर दीदी के मुंह निकालना है। काबर? तोर दीदी है, हाँ। वो तो भात ल रांध, साग ल रांध, चाय बना, वो साले, वो का बोलथे, वो बाहर घला तो बोल देथे। हाँ। क्या? कोई बात नहीं, हम काम वाली बाई को ऑर्डर दे दूंगी। नाम ही सी। अच्छा, अभी भौजी ला जाके बताए पड़ही। मैं अपन बहिनी बर बरा बनाहूँ अइसे एक तो कहि देंव, लेकिन वो दिखत नहीं, घर में नहीं हे, कहाँ गे वो? कहूँ गे होही गली उली डाहर घूमे उमे बर। भौजी, भौजी, सुन ना। हाँ। जंगल में मंगल होथे। कइसे गोठियाथस तैं रे? ओ भैया, वो तोर बहिनी के। चल तो तैं, हाँ। चल, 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 चल। गोठियाथस। जीजा, हाँ। मोर बर तैं का का करे सकत हस? तोर बर ना सारी, मैं सब कुछ कर सकत हूँ। घुमाए लेगबे? हाँ। वाटरफॉल, हाँ। पार्क, हाँ। मेगा मार्ट, सब चीज। शॉपिंग, हाँ। डी मार्ट में चॉकलेट खरीदे। हाँ। सही में? देखो, मैं छत्तीसगढ़ी सीख गई ना। थोड़ी वीक हूँ, बट चलेगा, ये एडजस्ट। ठीक है ना? नहीं करे लायक है, हाँ? नहीं करे लायक। तभे तो मोर बहिनी चोरी चुप्पे फोन लगात रहे, है ना? मार भाभी, भैया ला मार, मार। तैं ना बहुत जगह बता रहे था, तैं मोर माइंड ला ऐसे कर दे, सनकवा दे है। तो घर में तब बता तू। घर में नहीं, घर आता है। तहीं लंगा के तो तहीं लंगा। तोर बहिनी टूरी, अइसने करे बर आए हस तैं। मोर घर ला बर्बाद करे आए हस। ले बता तो, तोर का बिगाड़े रहेंव, ले बता। अइसने मोर पति के साथ में करबे, है ना? अरे तोर बड़े बहिनी हवंव, कम से कम तैं सोच तो ले, तोर बड़े बहिनी के का हाल होही तेला। जीजू तो ऐसा कर रहे थे। जीजू तो ऐसा कर रहे थे। चला, चला ना, तुंहर मजा ला घर में बताहूँ, चला। चला तो तैं एती आ तो। देख ले, मैं नहीं बनती, एती। कइसे रहत हे, तेने मना तोला मारे पीटे रहा, कइसे, ले बता तो। बैठे रहो। ये बता, इतना ना हुआ। कइसे कर सकता है, बता तो। वाह। तैं मोला कहीं सुख में रखे नहीं है, तो सारी तोर बहिनी तीर में नहीं हो। देखे, अभी मैं अपन बहिनी के बारे में गोठिया तक नहीं आय, अपने अपन बफलत हे। कस रे? ए, रुक, रुक, रुक। नहीं। अपन के डौकन परे बोल। अब बोल, हाँ, पहली नहीं बोलत रहे ना, अब बोल, हाँ। तैं ह ना मोर जीना हराम कर दे, जाने। तोर अइसे का कमी कर दे रहे, तइसे मोर बहिनी फंसाए हवस। मार भौजी, भैया ला मार, मार। का कमी कर दे? मार भौजी। यहाँ तक के पी के नाली में पड़े रहत, तोला जाके लात रहे मैं, हाँ। जाने? तेरे भुला गए। जगह जगह मार खात रही, ठोकर खात रही, कहाँ कहाँ नहीं बचाया मैं तोला। ए बचा रही तोला, हाँ ना, उसने एक काटा रही। चार दिन के चटक चली, फिर अंधेरी रात, जाने। ए भगवान, मैं का करा? मोर किस्मत फूट गे। एकर ले अच्छा तो मैं रांड़ी हो जाते। सुन, काबर, काबर रांड़ी होबे? हैं? तोर हरकत के वजह से। वाह, तो मैं मरहूँ, तो फिर तैं बरा रोटी साय, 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 साय खाबे। ओ तोर परंपरा में लिखाय, गबर, गबर पोसथन, तइसे मोर परंपरा में नहीं लिखाय, मोर दाई ददा मन नहीं सिखोय उसना। सुन, उठ, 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 चल, सुन ना जी, चल अंदर के भीतरी में चल। छोड़, मैं नहीं जावा, मैं अपन मइके जावा। चल ना। मजा आइस रे।